हमारा YouTube चैनल सब्सक्राइब करें, साथ में बेल आइकन दबाना ना भूले। तुम जवानी में रंगीन हो गई हो, जवानों के लिए मशीन हो गई हो। परमाणु बम कहाँ पे अरे का कहे अरे मन करे छोड़ दी काजल पढ़ाई होला स्कूल में बहुत लड़ाई धक्के कोनो गड्ढा खींच ले बाटू पटा हमर की हुआ डरा देले बा मोहमारो पढ़ला के हमरा आगे बढ़ला के लागत बाबू बड़ी डर का झूठे पढ़े जाते बाड़ू तब तू डरात बाड़ू पहले बाड़ू जानू भभगा तहरा कहला से पढ़ल का छोड़ दे हो तब बोला कवना के देह धके कोड़ दी हो। तहर पागल बात मोते हमर होई दूर गति बात निंदिया उड़ा देले बा तोहरा अखिया के गजरा है जा झगड़ा करना सपोर्ट खाती मारी हो ढलाली हाला करे कानमा के बहाली अरे हो बोल कहिया ने झगड़ा के टाली रहिया चलत में लागल अमर पाली कि हमारा होए सन देखावे के कहू नर बाटे हो तो अखिलेश खेसरी से बढ़ के छू छू न बाटे हो। अच्छा मोनो भइल बता हो सभे कहे बाहा बाहा वैसन रास्ता धरा देले बा तोरा अखिया के जियो ब्यास तोरा अखिया के गजरा होके दो अखिया के गजरा DJ रेसा कटरा मोबाइल नंबर डायल करें 93 10 62 94 34।